السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ عزیزان محترم، آج میرے پتر نے ایک بہت بڑا دعویٰ کیا ہے قربانی کے بارے میں کہ قربانی سنت ہے یا واجب ہے۔ تو اس بارے میں انہوں نے کہا کہ آلموسٹ امت کا اس بات پر اتفاق ہے کہ قربانی سنت مؤکدہ ہے، واجب نہیں ہے۔ اگر بات یہاں تک رہتی تو کوئی مسئلہ ہی نہیں تھا کہ بعض ائمہ قربانی کو سنت قرار دیتے ہیں۔ حضرت امام اعظم ابو حنیفہ رضی اللہ تعالی عنہ قربانی کو واجب قرار دیتے ہیں۔ لیکن جب یہ کہا گیا کہ صرف حنفی اس بارے میں سختی کا شکار ہوئے ہیں، یعنی انہوں نے سختی کا شکار ہو کر قربانی کو واجب قرار دیا، اور پھر حضرت امام اعظم ابو حنیفہ رضی اللہ تعالی عنہ کا خصوصاً نام لے کر کہا گیا کہ انہوں نے حدیث کا فہم سمجھنے میں غلطی کی ہے، اور انہوں نے حدیث کا مفہوم جو ہے وہ غلط لیا۔ حضرت امام اعظم ابو حنیفہ رضی اللہ تعالی عنہ کو حدیث کا مفہوم سمجھ نہیں آیا کہ حدیث کا مطلب کیا ہے، تو انہوں نے حدیث کو سمجھنے میں غلطی کی، اس وجہ سے انہوں نے قربانی کو واجب قرار دے دیا۔ تو پہلے سن لیں وہ جھلک، پھر اس کے بعد آگے بات کرتے ہیں۔ علی بھی اگلا سوال ہے، عید قربان کی قربانی واجب ہے یا کہ سنت؟ عید قربان کی قربانی جو ہے آلموسٹ امت میں اتفاق ہے کہ یہ سنت مؤکدہ ہے، واجب نہیں ہے۔ صرف حنفی تھوڑے سے اس معاملے میں سختی کا شکار ہوئے ہیں، اور وہ سختی ان کی حدیث کے ظاہری الفاظ پہ دیکھا جائے تو کسی حد تک جسٹیفائی بھی ہے۔ سنن ابن ماجہ میں حدیث ہے، المستدرک حاکم کے اندر موجود ہے، مسند امام احمد میں ہے، امام حاکم نے بھی اسے صحیح کہا، امام ذہبی نے بھی موافقت کی کہ جو لوگ استطاعت کے باوجود قربانی نہیں کرتے وہ ہماری عیدگاہوں سے دور رہیں۔ تو اس میں چونکہ ایک وعید ہے، اس کی وجہ سے امام حنیفہ کا یہ موقف ہے کہ عید قربان کی قربانی واجب ہے۔ لیکن ہم پہلے بھی آپ کو بتاتے ہیں کہ احادیث کو آپ نے صحابہ کے فہم کے مطابق دیکھ کے چلنا ہے، سلف کے فہم کے مطابق نہیں، صحابہ کے فہم کے مطابق۔ سلف تو امام حنیفہ بھی ہیں، انہوں نے فہم غلط لے لیا ہے، تو سلف کے فہم سے مراد ہے صحابہ کا فہم۔ صحابہ کا فہم یہ ہے کہ مصنف عبد الرزاق میں اور سنن الکبریٰ البیہقی کے اندر موجود ہے کہ سیدنا ابو بکر اور عمر رضی اللہ عنہما بعض اوقات جان بوجھ کے عید قربان کی قربانی چھوڑ دیا کرتے تھے تاکہ لوگ اسے واجب نہ سمجھ لیں۔ تو عید قربان کی قربانی سنت ہے، واجب نہیں۔ جی عزیزان محترم، آپ نے وہ جھلک سماعت فرمائی۔ میرا پتر کہتا ہے کہ حضرت امام اعظم ابو حنیفہ رضی اللہ تعالیٰ عنہ کو حدیث سمجھنے میں غلطی لگی ہے، احناف اس بارے میں سختی کا شکار ہوئے ہیں اور ان کو دلائل سمجھ نہیں ہے، اس وجہ سے انہوں نے قربانی کو واجب قرار دے دیا۔ تو آئیے آج ہم جائزہ لیتے ہیں ان دلائل کا جن کی بنا پر حضرت امام اعظم ابو حنیفہ رضی اللہ تعالیٰ عنہ قربانی کو واجب قرار دیتے ہیں۔ قرآن کریم میں اللہ رب العزت نے فرمایا وَلِكُلِّ أُمَّةٍ جَعَلْنَا مَنْسَكًا، ہم نے ہر امت کے لیے ایک قربانی مقرر فرمائی ہے۔ تو یہ قربانی اللہ تعالیٰ کی طرف سے مقرر کردہ ہے، اور یہ حضرت آدم علی نبینا علیہ الصلوۃ والسلام سے ہی چلی آ رہی ہے۔ اللہ تعالیٰ نے حضرت آدم علیہ الصلوۃ والسلام کے دو بیٹوں کا، حابیل اور قابیل کا ذکر کرتے ہوئے فرمایا اذ قربا قربانا فتقبل من احدہما ولم يتقبل من الاخر، کہ یاد کرو کہ جب آدم کے دو بیٹوں نے قربانی کی، ایک کی قبول ہوئی دوسرے کی قبول نہ ہوئی، تو پتہ چلا کہ یہ قربانی شروع سے ہی آ رہی ہے، اور پھر یہ تقریباً ہر امت پر اللہ تعالیٰ نے اس کو مقرر فرمایا۔ سورۃ الحج کی یہی آیت جو میں نے آپ کو تلاوت کر کے سنائی، وَلِكُلِّ أُمَّةٍ جَعَلْنَا مَنْسَكًا، ہر امت کے لیے ہم نے قربانی مقرر فرمائی۔ یہ آیت مبارکہ قربانی کے وجوب کا تقاضا کرتی ہے، اور اللہ رب العزت نے آخری پارے سورہ کوثر میں فرمایا فَصَلِّ لِرَبِّكَ وَانْحَرْ، اپنے رب کے لیے نماز پڑھیں اور قربانی کریں۔ فصل، اس سے نماز عید ہے، یعنی نماز عید پڑھیں اور اس کے بعد قربانی کریں۔ نماز عید
का सबूत इसी आयत मुबारका से वाज़ेह होता है। तो जब इस मातूफ अलैह सल्ले से ईद का वजूब साबित हो रहा है, तो आगे मातूफ इन हर से कुर्बानी का वजूब साबित क्यों ना होगा? लिहाजा सीगा अमर है, अल्लाह ने हुक्म दिया है, इन हर, अपने रब के लिए नमाज पढ़ें और कुर्बानी करें। कुर्बानी करने का अल्लाह ने हुक्म दिया है। तो ये अमर जब मुतलक बोला जाए तो वो अमल के एतबार से वजूब का तकाजा करता है। हजरत अनस रज़ियल्लाहु ताला अन्हु से रिवायत है कि हुज़ूर नबी करीम रऊफ़ुर रहीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, मन ज़बह क़ब्ल अस्सलाति फ़लयुइद, जिसने नमाज ईद से पहले कुर्बानी कर ली है वो अपनी कुर्बानी दोबारा करे। इस तरह की ताकीद तारके वजूब पर होती है, तारके सुन्नत पर नहीं होती। हजरत अबू बुरदा रज़ियल्लाहु ताला अन्हु ने अर्ज किया, या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मैंने तो कुर्बानी पहले कर ली है। आपने फरमाया उसको दोबारा करो। उज़र पेश किया, या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मैंने तो हमसायों को खाना खिलाना था, वो भूखे थे, उनको गोश्त की जरूरत थी, मैंने तो इसलिए जल्दी कुर्बानी कर ली। आपने उनका ये उज़्र कबूल नहीं फरमाया, फरमाया कुर्बानी दोबारा पेश करो। फिर उज़्र पेश किया, या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मेरे पास तो अब जानवर भी नहीं है मां सिवाय बकरी के बच्चे के। तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया तो उसी की कुर्बानी दोबारा दे। अंदाजा लगाइए कि इतनी ये सख्ती का शिकार अहनाफ नहीं हुए। खुद नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने देखे कितनी सख्ती फरमाई। ये सख्ती हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम ने खुद फरमाई है, अहनाफ सख्ती का शिकार नहीं हुए। उज़्र भी पेश कर रहे हैं सहाबी रसूल के, या रसूलल्लाह मेरे पास बकरी नहीं है मां सिवाय बकरी के बच्चे के, और मैंने तो हमसायों की खातिर जल्दी कुर्बानी कर ली थी। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि नहीं, कुर्बानी दोबारा दो। तो इस तरह की ये ताकीद, इस तरह की सख्ती कुर्बानी के वजूब का तकाजा करती है। अगर कुर्बानी इतनी अहम ना होती, लाजिम ना होती, वाजिब ना होती, तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमा देते चलो ठीक है आपने कर लिया तो ठीक है। फरमाया कि नहीं, अगरचे तुमने हमसायों की खातिर कुर्बानी की और उनको वो भूखे थे जरूरत की बिना पर की, अगरचे तुम्हारे पास अब साल का बच्चा नहीं है बकरी का, 6 माह का भी है, उसी की भी कुर्बानी तुम पर लाजिम है, दोबारा कुर्बानी करो। फालियुइद, ये सीगा अमर भी वजूब का तकाजा करता है। तो लिहाजा सिर्फ अहनाफ सख्ती का शिकार नहीं हुए, ये सख्ती ऊपर से है। आगे चलिए, एक और हदीस पाक में फरमाया, मन वजद सातन फलम युद्दह फला यक़रबन्ना मुसल्लाना, जो कुर्बानी करने की ताकत रखता हो, गुंजाइश है, वुसअत है, फिर भी वो कुर्बानी न करे, फरमाया कि वो हमारी ईदगाह के करीब बिल्कुल ना आए। इतनी वईद, इतनी सख्ती ये कौन कर रहा है? हजरत इमाम आज़म अबू हनीफा कर रहे हैं? नहीं, खुद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमा रहे हैं कि जो कुर्बानी करने की ताकत भी रखता है फिर भी कुर्बानी नहीं करता, हमारी ईदगाह के करीब भी ना भटके, बिल्कुल करीब ना आए। इस तरह की सख्ती तारके वजूब पर होती है, तारके सुन्नत पर नहीं होती। इमाम हाकिम ने इस हदीस को सहीहुल इस्नाद कहा है। और आगे चलिए, अन इब्न उमर रज़ियल्लाहु ताला अन्हुमा क़ाल अक़ाम रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बिल मदीनति 10 सिनीन युद्दही कुल्ल सनह। हजरत अब्दुल्लाह इब्न उमर रज़ियल्लाहु ताला अन्हुमा फरमाते हैं कि रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 10 साल मदीना मुनव्वरा में रहे, कभी आपने कुर्बानी नागा नहीं की, हर साल कुर्बानी की। देखिए तिरमिज़ी शरीफ। अगर कुर्बानी सुन्नत होती, इतनी अहम ना होती, लाजिम ना होती, तो इन 10 सालों में कभी बयान जवाज के लिए ही सही किसी साल तर्क तो फरमा देते, बल्कि आपने तो सफर में भी कुर्बानी को तर्क नहीं फरमाया। आगे चलिए, हजरत मिखनफ बिन सुलैम रज़ियल्लाहु ताला अन्हु फरमाते हैं, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, या अय्युहन्नास, ऐ लोगो, इन्ना अला कुल्li अहले बैतिन फी कुल्li आमिन उदहिया। इब्न माजा, अबू दाऊद, तिरमिज़ी। फरमाया लोगों, हर घर वालों पर हर साल कुर्बानी लाजिम है। यहां पर अला है, अला कुल्li अहले बैत, अला वजूब का तकाजा करता है। अगर कुर्बानी इतनी अहम ना होती, लाजिम ना होती, वाजिब ना होती, तो ये नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इतनी सख्ती क्यों फरमाई? ये सिर्फ अहनाफ सख्ती का शिकार नहीं हुए, सिर्फ हजरत इमाम आज़म अबू हनीफा रज़ियल्लाहु ताला अन्हु ने ये सख्ती नहीं की, ये सख्ती ऊपर से है।
नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि जो ईद से पहले कुर्बानी करे दोबारा कुर्बानी दे, ये सख्ती नहीं है। फरमाया कि जो कुर्बानी की गुंजाइश रखता हो कुर्बानी ना करे, हमारी ईदगाह के करीब ना आए, या ये सख्ती हजरत इमाम आजम अबू हनीफा रज़ियल्लाहु ताला अन्हु ने की है। और हर साल कुर्बानी करना, कभी तर्क ना करना, बयान जवाज के लिए भी उसको कभी ना छोड़ना, क्या ये हजरत इमाम आजम अबू हनीफा रज़ियल्लाहु ताला अन्हु ने ये सख्ती की है। और फिर नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का फरमाना कि हर घर वालों पर हर साल कुर्बानी लाजिम है, क्या ये हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम का फरमान नहीं है। अगर कुर्बानी वाजिब नहीं थी तो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कहीं तो लचक देते कुछ ना कुछ। तो इतनी तंबीहात और फिर कुरान करीम की आयात, फिर अल्लाह का हुक्म वन हर, ये कुर्बानी के वजूब का तकाजा करते हैं ये सारे दलाइल। हाँ, अगर आप उसको वाजिब नहीं मानते तो ना माने, सुन्नत कहते तो सुन्नत कहें आप, बाज़ आइमा के नजदीक सुन्नत भी है। लेकिन आपका यह कहना कि अहनाफ सख्ती का शिकार हुए हैं और हजरत इमाम आजम अबू हनीफा रज़ियल्लाहु ताला अन्हु को हदीस का फहम, उनको हदीस का मफहूम समझने में गलती लगी है, तो इसमें ये आपकी गलती है। इमाम आजम के पास जो दलाइल है ना कुर्बानी के वजूब के, वो कुरान और सुन्नत के ठोस दलाइल हैं। बाकी रहा ये एतराज के शेखैन करीमैन हजरत सैयदना सिद्दीक अकबर रज़ियल्लाहु ताला अन्हु, हजरत उमर रज़ियल्लाहु ताला अन्हु, 1-2 साल उन्होंने कुर्बानी नहीं की, ठीक है, नहीं की। ये कुर्बानी कब नहीं की? नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हयात ज़ाहिरी में कुर्बानी नहीं की या बाद में? अगर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हयात ज़ाहिरी में हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मौजूदगी में आपके होते हुए अगर इन दो हजरात ने, शेखैन ने कुर्बानी नहीं की तो उसकी दलील दरकार है, हवाला पेश किया जाए। अगर इन हजरात ने अपने अपने दौरे खिलाफत में कुर्बानी नहीं की तो फिर इनका साहिब निसाब होना साबित किया जाए। हम भी कुर्बानी के वजूब के लिए साहिब निसाब होना शर्त मानते हैं। और भी कई सारे एतराजात किए जाते हैं कि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि 3 चीजें मुझ पर फर्ज है, तुम पर फर्ज नहीं है। ठीक, हम कुर्बानी को फर्ज कब कहते हैं? फर्ज हम भी नहीं कहते, हम वाजिब कहते हैं। फिर यहां से यह भी एतराज किया जाता है कि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से सहाबा कराम ने पूछा, या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ये कुर्बानियां क्या हैं? तो मैं कि ये तुम्हारे बाप इब्राहिम अलैहिस्सलाम की सुन्नत है। देखो हुजूर ने सुन्नत कहा है तो तुम वाजिब क्यों कहते हो? तो इस सुन्नत से मुराद अत-तरीक़तुल मसलूक़तु फ़िद्दीन, यानी दीन में एक जारी तरीका है। सुन्नत से मुराद तरीका, यानी ये तुम्हारे बाप इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम का तरीका है, ये सुन्नत से मुराद वो तरीका है। तो लिहाजा ये दलाइल हजरत इमाम आजम अबू हनीफा रज़ियल्लाहु ताला अन्हु के हैं जो कुर्बानी के वाजिब होने का तकाजा करते हैं। हजरत इमाम आजम अबू हनीफा रज़ियल्लाहु ताला अन्हु ने कुर्बानी को इन ठोस दलाइल की बुनियाद पर वाजिब कहा है।